संगवारी हो, जितना झने अगर ये फिल्म में स्टार कास्ट हवे, ओकरे मन से आवा संगवारी, हमन अभी गोठ बात करे के हमन प्रयास करते हैं। सबसे पहले तो आप मन के चारों झन के स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। आप मन ह यूट्यूब के फील्ड में आप मन जुड़े हुए हो कि सीधा आप मन ह फिल्म लाइन में? हमन पहले यूट्यूब में ही रहेन, हाँ। वहाँ से मया दुलार आशीर्वाद मिलिस, तभे ले फिल्म में आ गए। कतेक साल हो गया आप मन ला फिल्म लाइन में आए? फिल्म लाइन में तो अभी अभी आए हन, पहले यूट्यूब में 5-6 साल रहे। अच्छा। और फिर सरई मूवी आइस, ओकर बाद सेकंड में ये जगह। अच्छा, बढ़िया है। तो आप मन के रोल वगैरह का चीज में हवय, कैसे टाइप में आप मन रोल करे हो, आप मन अभी बतावत भी हव, मतलब हमन ला। शुरू में सरई में तो आप मन देखे हव, मैं मिथुन बने रहे। और ये बार ये ददा रे में मैं तांत्रिक के रोल करत हूँ, अच्छा। जो भूत भगाए वाला काम करते हैं। हाँ, हाँ। तो ये बार डिफरेंट है, पहला मूवी से अलग है रोल में। तो कुछ जंतर मंतर आथे तुमन ला? आथे ना, एकदम मस्त आथे। अच्छा। अटकन बटकन दही चटाका, खाल्हे पारा में पूरी बम फटाका। अच्छा। ये मोर मंतर है। अच्छा, मतलब ये ददा रे जैसे पिक्चर है संगवारी हो, वैसने ओकर मंतरो है। आप मन आहू तेकर बाद में आप मन ला पता चलही कि मूवी में कैसन कैसन टाइप से ना मंतर मारे हवे भैया जी ह। उहू ला आप मन ला मूवी में आप मन ला दिखाए के मन प्रयास करे हवे संगवारी। तो भैया, आप मन कौन सा रोल करे हव, आप मन बताओ। तो सबसे पहली जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मोला ये ददा रे फिल्म में रोल मिले हवय खिलावन, एक दरुहा के रोल मिले हे। अच्छा। और मोर काका बने हे मनोज भैया गोलन नाम से, अच्छा। और मोर खिलावन, तो हमन दरुहा के रोल करे हन। और जैसे भी पिक्चर में कुछ घटना घटथे ना, तो हमन गांव वाला मन ला बताथन कि ऐसे से होत हे, ऐसे करके। तो दारू पिए नहीं था तुमने? एक्चुअल में तो ने, माने रियली में दारू नहीं पिए रहे, अच्छा। एक्टिंग बस करे हैं। हाँ, हाँ। तो एकदम मतलब दरुहा, जैसे कि आप मन जैसे दारू नहीं पिया और एकदम दरुहा के रोल करना थोड़ा सा टफ है ना? बाकी अपन तो ये अपन प्रयास करे हैं, अच्छा। एक्टिंग करे के। हाँ। अब बाकी दर्शक मन बताही कैसे लगी तेला। तो आप मन कैसे टाइप में आप मन रोल करे हैं? सबसे पहले आप मन सब जना जय जोहार, आप मन के चैनल के सब दर्शक मन जय जोहार। मैं अपन परिचय देना चाहूँ, मैं हरव मनोज यादव। खुद मोर एक ठो यूट्यूब चैनल है, मैं यूट्यूबर भी हरव। और भैया से मैं पिछले 5 साल से मैं जुड़े हुए हूँ। और एक्टिंग तो मोर शौक है और मैं एक्टिंग करते हुए आवा हूँ। और भैया ला लगिस कि ये रोल ला मनोज कर सकथे, तो भैया मोला बोलिस हे। और ओकर बर बहुत बहुत धन्यवाद, जेन भैया मोला बड़े पर्दा में आज ऑफर दिस हे और आज दर्शक मन मतलब मोला प्यार देवत हे कि ठीक है रोल करे के लिए। तो ये पिक्चर में मैं एक खिलावन है, एक कका, ओकर रोल करे हँव। और एक खिलावन है, सॉरी मैं बोला था। हमन एक मई रहिथन, ये ऑल टाइम मतलब पिक्चर में एक साथ एकदम। हाँ, तो मैं बोला मैं खिलावन है। हाँ, हाँ। हाँ, तो हमन जैसे गांव में कोई भी घटना होथे ना, तो वो घटना ला हम ही मन देखथन, ऐसे टाइप से। और अब कोनो नहीं दिखत, आप बस मन दिखथे। सबसे पहले हमन सबसे ना, हाँ। ये मन खबर फैलाथे, हाँ। मीडिया वाले हरे ना। अच्छा, गांव में ऐसे हो गया, वैसे हो गया, ईच मन दोनों जना। हाँ, मतलब हमन ना अहम गांव वाला के रोल लेना है, अच्छा, अच्छा। हाँ, मतलब वो तो लेकिन देखे के बाद में ही हमन ला पता चलही, हाँ, हाँ, है ना? हाँ। यही चीज के मूवी में सस्पेंस हवे संगवारी हो, जेला आप मन ला देखे बर जाना है। तो आओ भैया जी से गोठ बात करते हैं। जय जोहार, आप सब प्रणाम। मोर नाम है मुकेश यादव और मैं एमे हीरो के दोस्त के रोल करत हूँ, जेकर नाम है चैतू। रोल जो आप मन करत हव, तो एक आध को तो आप मन के कोई साइड रोल हवे आप मन के, तो डायलॉग वगैरह? एक मस्त डायलॉग अभी ट्रेलर में आ गए। तो जैसे बचपन के मया जवानी में अउ का कहूँ, बाबू सोना हो जाथे ऐसे। अच्छा। ऐसे नहीं है। हाँ, हाँ। अब आप मन के एक आध डायलॉग। अब मोर का डायलॉग, मोर तो एक्सप्रेशन बस है। नहीं, तो मैंने थोड़ा बहुत तो होही ना। डायलॉग है, बोल देते, थोड़ा बोल देते। हाँ। अरे गोलन काका, तोला नशा हो गे हे। तोला, अरे गोलन काका, तोला नशा चढ़ गे हे। ओकर भकर्रा मुंह घलो तोला नहीं दिखिस गा? ओ टूरी रहिस हे। समझ गया, आई, टूरी रहिस हे। नहीं, टूरा रहिस गा, उल्टा हो गे। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। मतलब, रोल रोलिंग मैं तो नशा में नहीं देख पाया, मोला तो लड़की लगत रहिस हे, ये से डायलॉग है। मतलब ये आप मन देखे पिक्चर में, और हमर पिक्चर बहुत मजेदार है, आप मन ला बहुत मजा आही। कॉमेडी है, सस्पेंस है, हॉरर है, पारिवारिक भी है। आनंद भी आज तक जितना मतलब चैनल में अपन वीडियो बनाए, और जेन एकर पहला पिक्चर भी आए रहिस हे भैया के सरई, वो भी बहुत सुपर डुपर हिट रहिस हे, हाउसफुल चलिस हे। और आप दर्शक मन के मया दुलार देहू त यो पिक्चर हमन के सफल होही। और बिल्कुल आप मन 30 तारीख के अगस्त, 30 अगस्त के रिलीज होत हे पिक्चर ला, ए ददा रे देखे बर आवा। त आप मन फिर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन ह थोड़ा सा गाना ला आप मन गुनगुना देते हो, संगवारी मन ला बताते हो, आप मन सुनाते हो। जाने का का दिखत हावय मोला, कोनो नइ चिन्हावत हे मोला। कइसे कइसे दिखत हावय जोड़ी, कछु समझ नइ आवत हे मोला। ए जान लेवा हे एखर देखाई जी। ए ददा रे, ए ददा रे, ए ददा रे, मर गे नइ बाँचव मैं, ए ददा रे। ए ददा रे, ए ददा रे, मर गे नइ बाँचव मैं, ए ददा रे। संगवारी हो, गाना भी भयानक अभी एकदम वायरल होवत हवय इंस्टाग्राम में तको भारी एकदम रील बनत हवय संगवारी हो, तो आप मन रील बनावा। अउ संगवारी हो, 30 अगस्त के अवैया हवय हमर ए ददा रे फिल्म ह संगवारी हो, तो आप मन ह अपन अपन मया दुलार आशीर्वाद आप मन बनाए रखो संगवारी हो। अब जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।